बात एकदम क्लियर कर देवे के चाहतनी जी, युवा शक्ति हमार पहले भी रहे, आज भी बा, अब बाद में भी बा। पहला मेंबर हम युवा शक्ति के हैं, हम आम आदमी पार्टी के एज ए रिप्रेजेंट यहाँ बाद में करतनी। हमनी के जो काम बा वो ये राजनीति से हट के, हमें राजनीति में अपना काम के बिल्कुल नहीं जोड़े। नमस्कार, हम बनी अमरजीत कुमार गिरी, रउआ देख रहल बानी भोजपुरिया झकोरा। अभी हम बानी कुचायकोट विधानसभा में और लगातार कुचायकोट विधानसभा सहित पूरा बिहार में चुनाव के तापमान बढ़ चुकल बा और लगातार सभे जनप्रतिनिधि, भावी प्रत्याशी जे भी बा क्षेत्र के सभे लगातार लागल बा चुनाव प्रचार में। चुनाव के सभे लोग जनता से भ्रमण कर रहल बा, जनता से मिल रहल बा। अभी हम बानी कुचायकोट विधानसभा में और हमरा संगे बानी एगो सामाजिक संगठन बा युवा शक्ति गोपालगंज मंच के सबसे सक्रिय सदस्य और सीनियर एडवाइजर जियाउल हक जिया जी। जियाउल हक जिया जी के बारे में बता दी हम सभी व्यूअर्स के कि जियाउल हक जिया जी युवा शक्ति के सीनियर एडवाइजर बनी। कुचायकोट विधानसभा क्षेत्र ऐसा जगह पर बा जहाँ पर लगातार लोग पीड़ित बा, शोषित बा और यहाँ के 60 से 70% जनता जोन सरकार के मूलभूत सुविधा बा उसे वंचित बा। हम लगातार पहले लॉकडाउन 2 में, लॉकडाउन 3 में भी आके हमें ये रिपोर्टिंग कैले बनी। ग्राउंड रिपोर्टिंग भोजपुरिया झकोरा के टीम आके ए क्षेत्र में कुचायकोट विधानसभा क्षेत्र में कैले बा, काला मटहिनिया सहित जी बहुत ऐसा क्षेत्र बा जहाँ पर हमने के ग्राउंड रिपोर्ट करके रुआ सभा के देखौले बनी। जियाउल हक जिया जी यहाँ के आम आदमी पार्टी के रुआ सभा बैनर देख रहा बनी और आम आदमी पार्टी से टिकट यहाँ के लगभग कन्फर्म हो गई बा कुचायकोट विधानसभा से। और जियाउल हक जिया जी सबसे पहले राउर स्वागत बा भोजपुरिया झकोरा में। बहुत बहुत धन्यवाद राउर अमरजीत जी और पूरा टीम के भोजपुरिया झकोरा के बहुत बहुत सहयोग बा, हमनी के शुरू से रहल बा हमनी के ऊपर। बहुत बहुत धन्यवाद राउर। जियाउल हक जी, रउआ एगो सामाजिक संगठन के रउआ सीनियर एडवाइजर रहल बनी युवा शक्ति गोपालगंज मंच के। अब रउआ राजनीति में कदम रखले बनी, आखिर ऐसन का आवश्यकता आ गई है जियाउल हक जिया के कि वहाँ के राजनीति में कदम रखे के पड़ल है, आखिर का है? अमरजीत जी, हमनी के सामाजिक तौर पे बहुत काम कैले बानी सन, हर क्षेत्र में काम कैले बानी सन, लेकिन क्षेत्र की समस्याएं जौन बा जौन ये क्षेत्र के जौन जौना भी विधानसभा में, जौना प्रांत में रुआ चल जाइए, हर क्षेत्र में अलग अलग समस्या बा। और क्षेत्र के समस्या के वाकई में अगर सही मायने में जानकारी केहू के लगे बा तो वही आदमी के बाद जो क्षेत्र में भ्रमण करता, क्षेत्र के समस्या पे लोग के संगे काम करता। हमनी के समाज में रहे वाला, जमीनी स्तर पर रहे वाला कार्यकर्ता रहल बानी सन। हमनी के जानते सन कि हमनी के क्षेत्र में वाकई में समस्या का बा, तो इस समस्या के निवारण करे खतरा वाकई में धरातल पे हर जनता के मूलभूत अधिकार मिले, एकरा खतरा हमनी के राजनीति में ना। हमारा सवाल बा कि युवा शक्ति गोपालगंज मंच के तरफ से जियाउल हक जिया लगातार क्षेत्र में, सामाजिक क्षेत्र में मेहनत करते रहनी है। लोग तक राहत सामग्री हर प्रकार के, चाहे साबुन हो गई, सैनिटाइजर हो गई, मास्क हो गई, चाहे खाद्य सामग्री, मेडिकल टीम के व्यवस्था जियाउल हक जिया के तरफ से पहुंचे बा। लेकिन अब कुचायकोट विधानसभा क्षेत्र के जनता जियाउल हक जिया से जाने के चाहता कि आखिर का आवश्यकता आ गई आम आदमी पार्टी से चुनाव लड़े के रउआ तैयारी कैले बनी। आखिर कौन लालच हो गई बा जियाउल हक जिया के रउरा सामाजिक संगठन की कि केकरा लालच हो गई बा कि रउरा अब राजनीति में आ गई बनी? जी वह बात हम कहता नहीं अमरजीत जी, क्षेत्र की समस्या सैनिटाइजर नहीं है, क्षेत्र के समस्या हमारा मास्क नहीं है। ये तो फिलहाल कोविड-19 को लेके जौन मुद्दा बा वो चीज़ है ना, लेकिन वाकई में हम जब सैनिटाइजर बांटतानी, हम खाना बांटतानी, हम राशन बांटतानी, तब पता चलता जी क्षेत्र के वाकई मूलभूत समस्या ई नहीं है। ये तो वक्त के हिसाब से समस्या बा। का बा समस्या? समस्या यहाँ के शिक्षा बा, समस्या यहाँ के स्वास्थ्य बा, समस्या यहाँ का सबसे बड़ा रोजगार बा। एक आंकड़ा के हिसाब से अगर छोटा मोटा बात हम बताई तो ये क्षेत्र में, जना क्षेत्र में रहुआ बानी, आज भी डिलीवरी करे वाला औरत सबसे क्रिटिकल टाइम के हम बात करतनी, मोटरसाइकिल पे, साइकिल पे हॉस्पिटल में जाली सन। ये समस्या बा। आज भी हमारा क्षेत्र में मैक्सिमम स्कूल में लाइट नहीं है, ये हमारा क्षेत्र के मूलभूत समस्या बा। आज भी हमरा के यहाँ स्कूल में लड़का भुइयाँ बोरा पे बैठत तरसन, ये हमारा क्षेत्र के समस्या बा। सैनिटाइजर, मास्क, ये हमारा क्षेत्र के समस्या नहीं है। आज भी मात्र 4 दिन के बारिश में ये क्षेत्र के कोनो ऐसा पंचायत नहीं है, ये क्षेत्र के कोनो ऐसा गांव नहीं है जहां रोड पे सामाजिक कार्यकर्ता से लेके नौजवान पीढ़ी धान के रोपाई ना कर दे। ये हमारा क्षेत्र के समस्या बा, जौना के निकाले खतरा हम युवाओं को आगे आना चाहिए। मैं ये पूरे आपके माध्यम से कहता हूँ, अगर हम पहल नहीं करेंगे, हमनी के रास्ता में ना आए तो आई की। अच्छा एगो बात बा जियाउल जी, सबसे अहम सवाल बा कि बहुत लोग एजी से जीतल, विधायक बनल,
कुचाई कोट से, अगर वो लोग बड़का बड़का धुरंधर कुछ ना कर ली हो लो तो का रउरा आम आदमी पार्टी से चुनाव जीत के विधायक बन से रउरा परिवर्तन कर देम, शिक्षा स्वास्थ्य रोजगार की व्यवस्था कर देम। भोजपुरिया झकोरा के टीम के माध्यम से पूरा कुचाई कोट जनता जाने के चाहता। बिल्कुल कदम कैसे एक सीधा सीधा एग्जाम्पल हम कैसे कदम बताओ तो नहीं, सीधा सीधा एग्जाम्पल देखिए, सरकार में जब आप आइएगा ना, ये कि हम मैंने रउआ दिल्ली मॉडल दिखावे के चाहता नहीं। बिल्कुल मैं दिल्ली मॉडल जब दिल्ली जैसे महानगर में कर सकता आम आदमी पार्टी, तो बिहार में काहे नहीं के कर सकता। वहाँ तो पूर्ण बहुमत बा। पूर्ण बहुमत देखिए, पूर्ण बहुमत बा, बहुमत अगर ये अलग बात है कि वहाँ पूर्ण बहुमत है, बहुमत है सच बा कि ना? एकदम सच है। हमको काम करने का अच्छा मौका मिलता है। अगर मेरे यहाँ एक विधानसभा भी सीट निकली नू तब वो ये क्षेत्र में दिल्ली मॉडल लागू हुई। अगर मैं एक विधानसभा क्षेत्र की बात कर रहा हूं, हम तो पूरी कोशिश करते हैं हमने के पूरा 243 सीट पे आम आदमी पार्टी चुनाव लड़ी, 243 सीट पे हमने के विजयी हो कैप्सन। अगर एक सीट के हम बात करें ओनली बिहार के एक सीट में, तो भी उस सीट पे उस क्षेत्र में दिल्ली मॉडल लागू हुई। कैसे? बिल्कुल हुई। ग्राउंड देखिए अमरजीत जी, सरकार के पास पैसे की कमी नहीं है, सरकार के लगे पैसा बा। आज बिहार के बजट माननीय नीतीश सरकार में 8 गुना बढ़ा है, जिसे हम दावा कर रही है वो सरकार के हमने के 8 गुना बजट 15 साल के अंदर बढ़ौले बाइन। जौन बजट 2.11 लाख करोड़ के बा, ये बजट बहुत बड़ा बा। अगर सिस्टम जो हमारी लड़ाई सरकार से नहीं है, हमनी के लड़ाई प्रतिनिधि से नहीं है, ये एकदम हम क्लियर करते हैं। हमनी के लड़ाई जौन भ्रष्ट सिस्टम बा ओकरा से बा। रउआ सामाजिक संगठन युवा शक्ति गोपालगंज के मंच के तरफ से जौन भी राहत सामग्री, जौन भी सुविधा, चाहे वो मेडिकल टीम के माध्यम से होके, चाहे वो जौन भी माध्यम होके, जिया उलग जिया जौन पहुँचौले बाड़े कुचाई कोट विधानसभा क्षेत्र के अलग अलग गांव, अलग अलग टोला, अलग अलग मोहल्ला में, का एकर फायदा रउरा राजनीति में आके लेवे के चाहता नहीं? बिल्कुल ना। हम एक बात एकदम क्लियर कर देवे के चाहता नहीं, जो युवा शक्ति हमार पहले भी रहे, आज भी बा, अब बाद में भी बा। पहला मेंबर हम युवा शक्ति के हैं, हम आम आदमी पार्टी के एज ए रिप्रेजेंट यहाँ बाद में करतनी। हमनी के जौन काम बा वो ये राजनीति से हट के नहीं, हमें राजनीति में अपना काम के बिल्कुल नहीं जोड़े चाहत, लेकिन वहाँ से जौन सीख राउर जौन राहत सामग्री, जौन मेहनत, राउर जौन कर्तव्य रहला समाज के प्रति, युवा शक्ति गोपालगंज के माध्यम से रउरा कुचाई कोट विधानसभा में कैले बनी। लेकिन हम जाने का चाहतनी एज ए पत्रकार, कार रउरा ओकरे फायदा राजनीति में आके लेवे के चाहतनी। साफ साफ जवाब दी भोजपुरिया झकोरा कैमरा के माध्यम से पूरा कुचाई कोट जनता के। जनता के आशीर्वाद रही, जनता के समस्या रही, और जनता के आपन नज़र रही। हमार नज़र अगर हमरा नज़र से देखें तो ये बात सही बा जी, हम युवा शक्ति के माध्यम से जब क्षेत्र में काम कैनी तो हमरा जनता के बहुत समस्या नज़र आयल, जौना के दूर हम युवा शक्ति के माध्यम से नहीं कर सकत। सड़क के, शिक्षा के, स्वास्थ्य के, ई व्यवस्था हो सकत, हम नहीं कर सकत। ओकरा के दुरुस्त करे खातिर, ओके बेहतर अपना क्षेत्र के बनावे खातिर, चाहे वो रोजगार के मामला में हो, हर क्षेत्र में अब मान लीजिए जी अपना के यहाँ बाढ़ आवेला, ये कोनो नया बात ना हो। बाढ़ 100 साल से आवेला, लेकिन सरकार, हम नहीं सरकार में ना प्रतिनिधि बनी, सरकार के दायित्व तो नहीं बनत जी एकर निदान निकले, लेकिन सरकार एकरा के एगो मोहरा बना ललस जे राजनीति पे करत रही। हर साल बाढ़ आवेला, आंकड़ा बतावल जाओ तो हर साल 300 आदमी मर जाला बिहार में। अगला सवाल बा कि जौन लोग बा, जौन क्षेत्र में कुचाई कोट विधानसभा के क्षेत्र जौन काफ़ी 70-80% वंचित रह गई बा, और कटाव पीड़ित 900 परिवार जे लोग बा, आज भी वो लोग बेघर बा, केहू स्कूल में बा, केहू बांध पर अपन छोटा मोटा झोपड़ी तिरपाल टांग के बा, आज भी, सही बात बा। लेकिन वो लोग जौन जियाउल हक जिया के नाम लेता, जियाउल हक जिया के प्रति वो लोग के सोच जौन पॉजिटिव बा, सकारात्मक बा, ये जौन सोच बा, ये सोच कैसे लोग बना ली होला इतना जल्दी, और रउरा पार्टी से, आम आदमी पार्टी से चुनाव लड़ता नहीं, जो सोच क्रिएट भइल है, सोच बनल है वो लोग में, ये कैसे सोच बनल? हम देखते हैं धरातल पर उतरल बनी, और लगातार हम देख रहे बनी से एगो जियाउल हक जिया के नाम से जो शोषित बा, पीड़ित, वंचित जे रह गइल बा, वो जियाउल हक जिया के नाम से एगो सुगबुगाहट कुचाई कोट विधानसभा में दिखाई देता। ये कैसे हो गई है? पॉसिबल कैसे? का कौन हवा, कौन मंत्र, कौन जादू मरनी है? देखिए, इनमें कौन हवा मंत्र जादू के बात नहीं है। रउआ जब समाज के भीतरी, लोग के भीतरी, लोग के संगे बैठे आ लोग के समस्या के कोनो ना कोनो रास्ता निकालें, तो जाहिर से बात बस सामने वाला
के आदमी के दिमाग के अंदर रउरा प्रति सोच बदली। अच्छा, का वजह रहल होई कि इतना साल के बाद, आज़ादी के बाद भी 4 साल से रउआ लड़ाई लड़तनी कटाव पीड़ित खातिर, लेकिन आज भी इतना महान से महान, धुरंधर से धुरंधर लोग विधायक बनल कुचाय कोट से, लेकिन उस समस्या के समाधान का वजह रहल होई जियाल जी? एगो सामाजिक व्यक्ति के नाते, एगो पार्टी के रउआ भावी प्रत्याशी बनी, ओ के नाते हम जाने के चाहते हैं कि काहे ना हो पाइल होई, इतना धुरंधर लोग ना कइल पाई होई, तो का समस्या रहल ओ लोग के पीछे? मतलब सीधा सीधा बात अमरजीत जी, राजनीति करे वाला जरा वोट बैंक जे अपना क्षेत्र के नज़र वोट बैंक से देखी, उ इस समस्या से ना देखी। हमार नज़र वोट बैंक से नहीं है, हमार नज़र समस्या से बा। हम समस्या देखत, हम वोट नहीं देखत, ना हमार पार्टी वोट देखतिया। हम पहले भी जानता नहीं हम समाज के प्रति रहल बानी, आज भी, आज जौन अपना क्षेत्र में हम करतनी, आगे करे के चाहतानी, ई वोट बैंक के तरह नहीं करे के चाहत। हम अपना समाज में, अपना क्षेत्र में, अपना लोग के हर परेशानी से निकाले खतरा कर रहल बानी। आज जौन जनता समझ रहल बिया कि जे भी जीतल बा, चाहे जे पहले पूर्व में जीतल बा, उ सब लोग वोट बैंक के पॉलिटिक्स कइले बा कुचाय कोट में। ऐसे बहुत लोग वंचित रह गइल बा मूलभूत सुविधा से, घर से, रोजी से, रोजगार से, सब कोई वंचित रह गइल बा। अब लोग के समझ में आवता, का ई मान के चलल जाओ लग जिया जी विधायक बनतनी कुचाय कोट से? यह जनता का आशीर्वाद रहल। जनता के एवरी वाकई में अपना समस्या के निवारण चाही, चाहे वो हमारा पार्टी के रोल मॉडल होके, चाहे जियाउल के व्यक्तिगत जौन योगदान रहे। अगर वाकई में हमरा नहीं लागल जे बड़ा नौजवान पीढ़ी जितना बा, अगर उसके लागल कि हमारे क्षेत्र में, हमनी के समाज में, हमनी के विधानसभा में, प्लस बिहार में जो चक्र चल रहल बा राजनीति के 30 साल से, विकास के ना, मुद्दा के ना, स्वास्थ्य के ना, उ चक्र टूट के अब की बार बिहार के विधानसभा में बात विकास के, शिक्षा के, स्वास्थ्य के, रोजगार के, हमनी के मूलभूत समस्या के होकर होके के चाहिए। तो एक खतरा तो बिल्कुल हमरा लागत है जे हमरा क्षेत्र से पॉजिटिव आंसर मिली। लेकिन अगला सवाल ये बा कि हम दिल्ली मॉडल के ना, हम जियाउल हक जिया से जाने के चाहता नहीं, कुचाय कोट विधानसभा के जनता जाने के चाहता कि रुआ लगे का रोड मैप बा कुचाय कोट विधानसभा के, जौन भी 900 परिवार बड़े जौन 4 साल से रउरा केस लड़ता नहीं, चाहे प्रधानमंत्री के लगे चिट्ठी भी रउरा लिखले बानी, रउरा माध्यम से गइल बा, लेकिन का रोड मैप बा? हम दिल्ली के नहीं देखे जात, यहाँ के लोग के दिल्ली से मतलब नहीं के, यहाँ के लोग से यहाँ से मतलब बा। रउरा लगे का रोड मैप बा कुचाय कोट विधानसभा के तस्वीर बदले खातिर? देखिए, आम आदमी पार्टी के हम रोड मैप हटा दनी, आम आदमी पार्टी के मैनिफेस्टो हटा दनी, आम आदमी या जो भी सरकार आएगी वो सब के अपन घोषणा पत्र ओकरा के हम हटा के, अगर व्यक्तिगत हमरा बारे में जाने के चाहता नहीं जी, हाँ, अगर यहाँ के जनता जाने के चाहता जे जियाउल हक क्षेत्र खतरा का करिए आ का रोड मैप बा, त जे नहीं जाना तो ओकरा के बताएं। जे नहीं हम लोग यह कहे, देखिए सबसे पहला प्राथमिकता हमारा क्षेत्र के बया, अगर एज ए प्रतिनिधि हम बनता नहीं, अगर नहीं बनत फिर भी हमारी कोशिश जारी बा जे जितना हो सके करे। हम अपना क्षेत्र में 150 से ज़्यादा लघु उद्योग बैठावे के प्रोग्राम में बानी। इसके एकरा खतरा 3-3 गो संस्था के पेपर हमरा लगे बा। ये जो संस्था के देखा नहीं, दुर्गावती देवी विकास मंडल, इन्होंने लिखित दिया है। ये संत रविदास मानव कल्याण समिति, इन्होंने लिख कर दिया है। लाइफ वैली फाउंडेशन मुंबई और राजस्थान की 3-3 फाउंडेशन मेरे साथ टाई अप है कि हम कुचाय कोट विधानसभा क्षेत्र में 150 रोजगार बैठाएंगे। एनजीओ टाई अप केहू के लगे पैसा नहीं है, जमीन बा तो वो पैसा इन्वेस्ट करी, प्लस ये जो 2 गो संस्था बा ये ट्रेनिंग करी, वो आदमी के, वो क्षेत्र में, वो जनता के वो स्किल्ड बनाई, वो काम खतरा। तो हमारा पहला विजन बा कि अपना क्षेत्र में 150 रोजगार, कम मैक्सिमम 150 रोजगार अपना क्षेत्र में लघु उद्योग कुटीर उद्योग बैठाएं। दूसरा, अगर हम प्रतिनिधि बनता नहीं तो हमारा मैक्सिमम ज़्यादा से ज़्यादा ही रही 40 गो पंचायत हमारा क्षेत्र में बा, हर पंचायत में एगो फ्री एम्बुलेंस हम बैठाएं, क्या कि हम उस समस्या से लड़ल बानी, हम जूझल बानी, ओकर जरूरत बा हमरा। तीसरा, हमार विजन, सबसे बड़ा विजन बा, जे भी 2016-17 में कटाव पीड़ित रहे, जे आज रोड पे बा, खैला हम घूमल बानी, हम धरातल पे देखले बानी, हम वो समाज के प्रति बहुत हमार संवेदना बा। हम जानता नहीं जे खैला पे लोग मरल बा, खैला पे वो कटाव पीड़ित मरल बा, तो ओकरा के कम से कम एगो जमीन आ एगो घर मुहैया करावे खतरा, सरकार के ऊपर दबाव डाली। ये 3 गो विजन हमार बा, हमारा क्षेत्र खतरा। अगला सवाल बा कि अगर कुचाय कोट विधानसभा से जियाउल हक जिया जी जीत के आवता नहीं तो सबसे पहला काम कुचाय कोट विधानसभा में शोषित पीड़ित जे वंचित रह गइल बा ओकरा खातिर सबसे पहले का होई? देखिए, अगर ऐसा कोनो मौका आवता फ्यूचर में, अगर हम यहाँ के विधानसभा के क्षेत्र के जनता अगर हमरा के सम्मान देतिया, हमरा के चुनतिया, तो हमरा नज़र से अगर देखा जाए ना,
तो सबसे पहला बड़ा जरूरत तो बड़ा क्षेत्र के लोग के बाद अगर कोनो समस्या से हमनी के जूझत नहीं सन तो समस्या के सुने खतरा हमार प्रतिनिधि हमरा लगे आओ, हमरा बारे में जानो, ना कि हम अपन समस्या लेके बार बार प्रतिनिधि के लगे जाई आ प्रतिनिधि ना मिले। ये तो सबसे बड़ा प्लस पॉइंट बा ये क्षेत्र के लोग कि कम से कम वो हम करें, वो हमार विजन बा जो हम अगर हो सके हम ना मिल सकी तो कोनो ना कोनो ऐसा ऑप्शन होके जाना से समस्या हमरा तक, हमरा क्षेत्र के पहुँचे। मैक्सिमम वो लोग तक ले जब तक हम पहुँचे ना वो क्षेत्र के वो लोग के समस्या जाने में के लेखा हम अपना घर बैठ के तो जाने ना, हम विधानसभा में बैठ के जाने ना, तो हमारा पहला दायित्व भाई जे वो लोगों के बीच जाए के चाहिए, वो लोग के समस्या समझे के चाहिए, सुने के चाहिए, तब ओकरा निदान निकाल सकता नहीं कोनो। जियाउल जी आखिरी सवाल बा हमार की जौन एगो युवा जोश दिखाई देता रुआ संग जियाउल हक जिया के साथ, खास करके कुचायकोट विधानसभा में एगो युवा जोश, युवा जौन पीढ़ी बा उरा साथ में दिखाई देता। का मैसेज देबो युवा लोग के, का कहेम रहुआ ये लॉकडाउन में, कोरोना महामारी में, वैश्विक महामारी में? सबसे पहले तो रउरा चैनल के माध्यम से हम कुचायकोट के तमाम युवा साथी और जनता जनार्दन के मैसेज देव जे फिलहाल रउआ लोग अपना घर में रही, सुरक्षित रही, जाना बीमारी से बड़ा डर नहीं ज़्यादा, उससे ज़्यादा सरकार के सिस्टम से डर बा। आज अपना बिहार की स्थिति बहुत क्रिटिकल बा, सरकारी सिस्टम के, चाहे वो हॉस्पिटल के मसला होके या कोनो मसला होके, तो रउआ लोग घर में रही, मैक्सिमम सरकार के बनावल गाइडलाइन जौन बा ओकर पालन करी। और दूसरा बात कि हम क्षेत्र के तमाम युवा साथियों से कहे जे ई जो क्रांति के बदलाव बा, ई जौन चक्र टू चल रहा बा अपना बिहार में, इस पार्टी को जिताओ, उस पार्टी को हराओ, उनका के जिताओ, इनका के हराओ वाला वो चक्र इस बार टूटे के चाही। आ हमनी के मुद्दा पे राजनीति जौन आम आदमी पार्टी अब लेके आ रहा बिया, खास तौर से युवाओं को हम विनम्र निवेदन करें जे अगर हमनी के आगे ना आए सन तो आज से 20 साल के बाद फिर हमनी के लड़का हमनी से सवाल करिए सन जे रउआ लोगन के लगे मौका रहे ये चक्र के तुरले रहती तो आज हमनी के भविष्य बेहतर रही। तो एक अच्छा अपना बिहार खतरा, स्वस्थ बिहार खतरा, शिक्षित बिहार खतरा और समृद्ध बिहार खतरा, रउआ लोग सहयोग करी आ अपना क्षेत्र में मैक्सिमम ये बात लोगों तक जागरूक करी कि ये बार ये चक्र टूटे के चाहिए। ये बार बिहार जौन कभी वक्त में एकदम आगे रहे वो आज जौन सबसे पीछे बा वो फिर हमनी के आगे आवे आ गर्व करी सो हमनी के कोनो क्षेत्र में जाके जहाँ हमनी वो बिहार से बानी जहाँ आर्यभट्ट जन्म लले, जहाँ रामधारी सिंह दिनकर जन्म ले, आ जहाँ देश के प्रथम राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद जन्म लले, आज वो बिहार हमनी के सामने सीना चौड़ा करे। हम एकदम निवेदन करें जे रउआ लोग सामने आई, क्षेत्र के हर समस्या खतरा, विकास खतरा, आम आदमी पार्टी के सहयोग करी लोगी। बस यह हमार कहना बटे। बहुत बहुत धन्यवाद जियाउल जी, रहुआ भोजपुरिया झकोरा के माध्यम से अपन बात रखनी और लगातार रहुआ क्षेत्र में बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। यहाँ करन यहाँ जियाउल हक जिया आम आदमी पार्टी से चुनाव लड़े के लगातार यहाँ के क्षेत्र में भ्रमण कर रहा बनी और एगो सुखबुगाहट जियाउल हक जिया आम आदमी पार्टी के नाम से एगो चाहे ओकरा के जियाउल हक जिया के अपन व्यक्तिगत काम कहीं, चाहे आम आदमी पार्टी के दिल्ली मॉडल के कहीं, जौन भी कहीं, एगो सुखबुगाहट जियाउल हक जिया के नाम से कुचायकोट विधानसभा में आम जनता जे शोषित बा, जे वंचित रह चुकल बा, माने छपरा, सिवान, गोपालगंज के 3 जिला में घूमला के बाद ई कुचायकोट विधानसभा क्षेत्र ऐसा क्षेत्र बा जहाँ के 60 से 70% जनता पीड़ित बा, शोषित बा और जौन भी मूलभूत सुविधा सरकार के तरफ से होता नइखे पहुंच पावत। हमरा ये भी पता चल रहा है पिछला बार जब हम रिपोर्टिंग करनी कि यहाँ के बीडीओ सीओ के भी मालूम नहीं कि क्षेत्र जौन बा हमरा अंडर में आवेला कि कहीं दूसरा के अंडर में आवेला कि यूपी में आवेला कि बिहार में आवेला, वो भी पता नहीं के। तो ऐसा समस्या कुचायकोट विधानसभा में बा कि जौन सिवान छपरा में नइखे, गोपालगंज के कुचायकोट विधानसभा क्षेत्र ऐसा बा जहाँ पे बहुत लोग सरकारी सुविधा से वंचित बा, घर नइखे, दुआर नइखे, सबे बांध पर सरकारी स्कूल में रहे पर लोग बेबस बा। हालांकि बाढ़ के समय में तो त्रासदी आ जाला ये क्षेत्र में और इस क्षेत्र के तस्वीर और तकदीर बदले खातिर जियाउल जी आम आदमी पार्टी से आयल बनी कि हम बानी और क्षेत्र के तस्वीर हम बदले। समय में हम बनी अमरजीत कुमार गिरी, हमरा संगे हमार सहयोगी बनी राजन कुमार। धन्यवाद।